नमस्कार, प्रणाम। हम विजय चौहान और मैं सिंगर शिल्पी राज। आप सबके बीच शिल्पी राज ऑफिशियल चैनल से कुछ गाने का प्रयास कर रहे हैं हम लोग। अगर कोई गलती हो तो क्षमा प्रार्थी है। अजी ना कोनो हाट ना बजरिया से होला, ना कोनो हाट ना बजरिया से होला। उमरिया के रोग है नजरिया से होला। अरे कहाँ कोनो जात पात पूछे लहियारा, कहाँ कोनो जात पात पूछे लहियारा। संगहिया सिंगार हो सबरिया से होला। अरे तो ना कोनो हाट ना बजरिया से होला। उमरिया के रोग है नजरिया से होला। अरे एक बोरिया खून बहे कि एक बोरिया लोर हो। क्या बात है, क्या बात है। काहे सोफे कैले हलवा करे जा कठोर हो। हाँ, एक बोरिया खून बहे कि एक बोरिया लोर हो। काहे सोफे कैले हलवा करे जा कठोर हो। और आगे कहे के बाद कि ये फैसला ना, कि फैसला ना कटरिया से होला। ये फैसला ना हर कटरिया से होला। उमरिया के रोग है नजरिया से होला। ना कोनो हाथ ना बजरिया से होला। ना कोनो हाथ ना बजरिया से होला। उमरिया के रोग है नजरिया से होला। अरे उमरिया के रोग है नजरिया से हो